हेलो फ्रेंड्स, अस्सलाम वालेकुम। मैं हूं जाहिद महमूद और मैं हूं साजिद अब्दुल मजीद। वेलकम टू आवर यूट्यूब चैनल। दोस्तों, आज हम लोग साउंड इफेक्ट चैलेंज करने वाले हैं। हाँ? किसी परचीज पे कुछ लिखा है, जो लिखा है वो करके दिखाना पड़ेगा। ये लिखा है तो कमेंट देख लो। खलो जा काले, मैं तुम्हें समझाना। अच्छा, हाँ समझो। मैं क्या की परेशान ये में जो चीज चिप्स परचीज पे जो लिखा हुआ है ना, इन पर्चियों पे जो लिखा हुआ है वो लिखा है जी कुछ गल्ला। अच्छा, बातां, कुछ बुद्धियां, कुछ जग बेलियां, कुछ हद बीतियां, कुछ जग बीतियां लिखियां ने ਉਹਦੇ ਤੇ। सही ਉਹ ਗੱਲਾਂ सही। करनियां, कुछ मौज बीतियां। सुख बोलना। आला जी आला जी आला जी आला जी अच्छा। आला जी आला जी आला जी आला जी। दोस्तों, इस पे लिखा हुआ है कि ਕੀ ਲਿਖਿਆ ਸੀ? आई डोंट नो। ਇੱਥੇ ਲਿਖਿਆ ਹੈ ਜਿਹੜੀ ਮਤਲਬ ਵਿੱਚ ਗੱਲ ਆਣੀ ਹੈ ਨਾ, ਜੋ ਉੱਤੇ ਲਿਖਿਆ ਹੋਣਾ ਉਹ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਸਮਝਾਣੀ ਹੈ ਉਹਦੀ ਆਵਾਜ਼ ਕੱਢ ਕੇ। अच्छा, यानी ਉਹਦੇ ਚ ਲਿਖਿਆ ਹੋਵੇ ਸ਼ੇਰ ਤੇ ਮੈਂ ਦੌੜਨਾ ਹੈ। ਹਾਂ, ਤਾਂ ਜੇ ਕਰਨਾ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਸ਼ੇਰ। ਪਰ ਉਹ ਜਿਹੜਾ ਐਕਟਿੰਗ ਕਰ ਰਿਹਾ ਨਾ, ਮਤਲਬ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਆਵਾਜ਼ ਹੋਏਗੀ ਨਾ, ਉਹ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਦੇਣੀ। ਉਹਦੀ ਆਵਾਜ਼ ਮਤਲਬ ਹੁਣ ਜਿਵੇਂ ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਹੁਣ ਜਿਵੇਂ ਕੁੱਤੇ ਲੜ ਰਹੇ ਨੇ ਆਪਸ ਚ, ਕੁੱਤਾ ਹੈ ਜਾਂ ਕੁੱਤਾ ਕਿਸੇ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਭੌਂਕਣ ਦਿਆ, ਉਹ ਤੂੰ ਵੇਖਣਾ ਕਿ ਕੁੱਤਾ ਕਿਸੇ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਕਿੰਝ ਭੌਂਕਦਾ। ਮਤਲਬ ਜਿਵੇਂ ਤੂੰ ਹੁਣ ਬਾਹਰੋਂ ਲੰਘ ਰਿਹਾ ਹੋਵੇਂ ਤੇ ਤੂੰ ਕਿਸੇ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਵੇਖ ਲਵੇਂ ਤੇ ਤੂੰ ਕਿਵੇਂ ਦੱਸੇਂਗਾ ਕਿ ਮੈਂ ਕਿਸੇ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਵੇਖਿਆ? ਉਂਝ समझ आई? नहीं। अच्छा जी दोस्तों, स्टार्ट करते हैं। दोस्तों, चलते हैं अपने चैलेंज की जर्नी। ओ टाइम तो दसते हो ना। हाँ, ये भी दसना है। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? वेट आएगा इसमें, 30 सेकंड वेट करना पड़ेगा। मतलब जो Acting करना होगी। मैं दसेगा ना, 30 सेकंड के अंदर समझाना है। जे ते मैं लब लिया ते फिर मैं जित गया। मतलब है फिर पॉइंट हो गया ना कि फिर इन्हें अच्छे तरीके से समझा लिया मैंने, मैं लब लिया। लेकिन ईमानदारी ना लभना है ना, अगर तेन पता है तू जानबूझ के डराना ना ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਸਾਜੀ ਮੈਂ ਨਹੀਂ 1 2 3 4 5 6 7 8 ओए निया पर्चियां 10 पर्चियां। तो 10 पर्चीज हैं और 10 पर्चीज में 5 मेरी हैं, 5 तेरी हैं। चलो तुसी अपने सिद्धियां लवो ते चलो जाओ। ठीक है जी, तो 3 2 1 स्टार्ट कर दे। बिस्मिल्लाहिर्रहमान। इधर वो लुका के पागला यार, लुका के। ये आपको ना स्क्रीन के ऊपर शो हो जाएगा कि पर्ची में क्या आया था। हाँ जी, अल्लाह नहीं, फिर मैं तो मारूंगा, मैं तो आवड़ी पड़े। चलो ये चल जल्दी कर। कली आवाज निकालनी है, इशारा भी कर सकते हैं। टाइमर 3 टाइमर स्टार्ट हो गया वैसे। पानी, दरवाजा बंद करने के बाद ये तो बड़ा मैंने सोचा ये लगा साजिद भाई। मैं मेरे वजह तो तू जीती मैं समझा है जी, मैं ना दसदा चीटिंग होनी सी ते लेके नहीं करना। पानी के गिरने के बाद मैं जेनियस था। इन्नी की कर जेनियस वाले भी कहने ओ बाबा ही खिंच के मार की अक्षय चपारी आ गया। और मैंने एक नजर आने लगा सी हाली। चलो पानी पीन दी वा। गरीब कैमरामैन ने लिखे वे लो, बेचारा गरीब कैमरामैन। हैं? हाँ जी, 3 2 1 स्टार्ट नाउ। चलो पंखे से चलेगा, ਹੁਣ ਦੇ ਘੁੰਮੇਗਾ। हाँ ओए ओए शायद ਉਹਦੇ ਨਾਲ ਰੋਫਾ ਮਿਲਦਾ ਹੀ ਹੁੰਦਾ। ਸ਼ਾਇਦ ਹੀ ਹੁਣ ਮੱਕੀ। ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਉਹ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਬਮਰਾ ਹੁਣ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਹੁੰਦਾ। ਉਹ ਹੁਣ ਹੀ ਹੁੰਦਾ, ਉਰਦੂ ਚ ਹੁੰਦਾ। ਉਹੀ ਹੁੰਦਾ ਭਾਈ, ਉਹਦੀ ਮੈਂ ਕਦੇ ਅਜੇ ਤੱਕ ਵੇਖਿਆ ਨਹੀਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚ। ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਾਲ ਸੁੱਟਦਾ ਰਿਹਾ ਬਾਹਰ ਉਹ ਜਾ ਨਵਾਂ ਨਹੀਂ ਕਰ ਇਹੀ ਹੁੰਦਾ। ਇੰਜ ਭੌਣ ਕਰਦਾ ਵੀ ਇੰਜ ਕਰਦੇ ਉਹਨਾਂ ਕਿਹੜਾ ਕਰਿਆ ਸਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਭਾਈਜਾਨ। ਚੱਲ ਯਾਨੀ 1 ਪੁਆਇੰਟ ਤੁਸੀਂ ਹਾਰ ਗਏ। ਹਾਰ ਨਹੀਂ ਗਏ ਭਾਈ, ਗੱਲ ਸਹੀ ਕਰਨ ਆ ਸੀ ਮੈਂ। ਠੀਕ ਹੈ, ਲੜਦੇ ਕਰਦੇ।
ਗੱਡੀ ਕਾਰ ਅੱਛਾ ਜੂਸਰ ਮਸ਼ੀਨ ਜੂਸਰ ਮਸ਼ੀਨ ਆਨ ਕੀਤੀ ਹੈ ਜੀ ਇਸ ਅੱਛਾ ਜੀ ਘੋੜੇ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਮੁੱਕ ਗਿਆ ਰੋਲਾ ਇੰਨੀ ਕੁ ਗੱਲ ਸੀ ਇਹ 30 ਸੈਕਿੰਡ ਤੁਹਾਨੂੰ ਐਵੇਂ ਚਿੱਟੇ ਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਸਾਨੂੰ 4-5 ਸੈਕਿੰਡ ਪੜੇ ਸਨ ਨੋਕੀਆ ਦੇ ਮੋਬਾਈਲ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਨੋਕੀਆ ਰਿੰਗਟੋਨ ਫੋਨ ਆਂਦੀ ਰਿੰਗਟੋਨ ਹੀ ਹੈ ਤੇ ਨੋਕੀਆ ਦੀ ਰਿੰਗਟੋਨ ਹੀ ਮੰਗੇ ਜਾਂ ਪੈਸੇ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਨਾ ਲਿਖੀ ਲੋ ਜੀ ਹੈ ਤੇ ਤੂੰ ਕਹਿਣ ਦਾ ਹੋ ਗਿਆ ਅੱਛਾ ਠੀਕ ਹੈ ਸੋਚ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੀਰੋਪੰਤੀ 2 ਬਸ ਇਹ ਕੀ ਪਹਿਲਾ ਵੀ ਮੇਰਾ ਤੇ ਆਖਰੀ ਵੀ ਮੇਰਾ ਇਹ ਕੀ ਗੱਲ ਵੈਸੇ ਆ ਇੱਕ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਮੈਂ ਬਹੁਤਾ ਲੱਕੀ ਆ ਇੱਕ ਮਿੰਟ ਅੱਗੇ ਨਾ ਜ਼ਰਾ ਤਿੰਨ ਐਸਾ ਹੋਣਾ ਤਾਂ ਮੈਂ ਜਿੱਤ ਜਾਵਾਂਗਾ ਮੇਰੇ 6 ਪੁਆਇੰਟ ਹੋ ਜਾਣਗੇ ਨੋ ਪਰਚੇ ਰੱਖ ਕੈਮਰਾਮੈਨ ਨੇ ਸਾਡਾ ਚੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਨੋ ਰੱਖ ਦਾ ਇਹ ਅੱਧੀ ਤੁਹਾਡੀ ਅੱਧੀ ਮੇਰੀ ਚਲੋ ਠੀਕ ਹੈ ਚਲੋ ਠੀਕ ਹੈ ਦੋਵੇਂ ਜਿੱਤ ਗਏ ਓਏ ਅੰਜ ਹਾਂ ਕਿਉਂ ਹੋਈ ਨੂੰ ਆ ਗਈ ਨਾ ਕਾਪੀ ਕਰਦੇ ਰਹਿਣਗੇ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਰਿਆ ਹੋਵੇਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਹੀ ਆ ਜਾਏਗੀ ਆ ਕੋਕੋ ਕੋਲਾ ਦੇ ਕੁੱਲ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਹਾਂਜੀ ਲੋ ਜੀ ਦੋਸਤੋ ਅੱਜ ਇੰਨੀ ਸਾਡੀ ਬਾਤ ਉੱਤੇ ਪੈ ਗਈ ਰਾਤ ਛਤਨੀ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਚੱਲ ਰਾਤ ਹਾਲੇ ਤੇ ਚੰਗਾ ਭਲਾ ਦਿਨ ਸੀਰੀਜ਼ ਤੇ ਵੀਡੀਓ ਬਣਾਈ ਹੈ ਨਾ ਯੂਟਿਊਬਰ ਅਕਸਰ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਰਾਤ 3:30 ਵਜੇ ਜਾ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਵੀਡੀਓ ਬਣਾਉਣੇ ਆ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਅਸੀਂ ਰਾਤ ਨੂੰ ਵੀਡੀਓ ਬਣਾਉਂਦੇ ਆ ਚੰਗਾ ਸਾਜੀ 5 ਵਜੇ ਲੱਗੇ ਨੇ ਸਵੇਰ ਦੇ ਇਹ ਇੰਨੀ ਲੇਟ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਭਾਈ ਕਮਾਲ ਦਾ ਟਾਈਮ ਅਸੀਂ ਬਹੁਤੇ ਮਿਹਨਤੀ ਆ ਨਾ ਆਜੀ ਪ੍ਰਾਇਮ ਤੇ ਨਹੀਂ YouTube ਤੇ ਸਕਸੈਸ ਮਿਲਦੀ ਓਏ ਓਏ ਤਾਂ ही ਤੁਹਾਡੀ वीडियो हफ्ते ਚ 2 आंदियां ओके दोस्तों उम्मीद करते हैं आप लोगों को हमारी वीडियो पसंद आई होगी वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कीजिए इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए हाँ टल्ली शुक्र का टाइम हो रहा है, मैं टल्ली खड़का दे टल्ली बेल के आइकन को जरूर प्रेस बाकी सारा बस भूल जाओ ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन आपको आसानी मिलती रहे मिलते हैं नई वीडियो में तब तक के लिए अल्लाह हाफिज़ अल्लाह हाफिज़ We were asking never ending.